नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल KDM CG म। अति सुंदर मनमोहन छत्तीसगढ़ राज प्राकृतिक सुंदरता ले सराबोर हे। अउ इहाँ शहरी और ग्रामीण जीवन के अद्भुत मिश्रण देखे ला मिलथे। छत्तीसगढ़ के संस्कृति ह तीज तिहार ए। छत्तीसगढ़ म जम्मो तिहार ला बड़ धूमधाम से मनाए जाथे। छत्तीसगढ़ म तीजा पोरा तिहार के एक अलग ही महत्व हे। तीजा के दिन छत्तीसगढ़ के दाई दीदी बहिनी मन अपन पति के लंबा उमर के खातिर निर्जला उपवास रखथे। बताए जाथे कि आज के दिन माता पार्वती ह शिव भगवान ला प्राप्त करे खातिर तीजा के दिन निर्जल अउ नियाहार उपास रह के घनघोर तप करे रहिन। तब भगवान शंकर ह माँ पार्वती ला प्रसन्न होके अपन पत्नी के रूप म स्वीकार करथे। तब ले ये तीजा उपास ला छत्तीसगढ़ के जम्मो दाई दीदी बहिनी मन रहिथे। छत्तीसगढ़ म तीजा तिहार ला एक अलग ढंग से मनाए जाथे। छत्तीसगढ़ के जम्मो दाई दीदी बहिनी मन अपन मइके म जाके अपन पति के लंबा उमर ला बढ़ाए खातिर ये तीजा के उपास रहिथे। उपास के पहिली दिन करू भात खाए के परंपरा चले हे। ये दिन महतारी मन करेला के सब्जी खा के निर्जला उपास रखथे। उपास के बिहान दिन जम्मो दाई दीदी मन सुंदर नहा धो के 16 सिंगार करके भगवान शिव के पूजा करथे अउ अपन पति के लंबा उमर बढ़ाए के कामना करथे। तो संगवारी हो, वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। हमर यूट्यूब चैनल KDM CG ला जरूर सब्सक्राइब करव। धन्यवाद।